ओम श्री गणेशाय नम नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज ए वीडियो आपण मानक पई बहुत ही खास हेबाकु जाउछि। आज आमे आपण को कहबू आपण को पई 27 और 28 तारिख रो दिनटी किपरि साब्यस्त हेबो, केउ प्रकार रो आज रो दिन को आपण प्लानिंग करिवे, ता सहित आमे विशेष भाबरे आपण को कहबू कि ए दुई दिन रे स्थिति को आपण किपरि भाबरे कटेइबे। ए दिन रे विशेष भाबरे जदि आमे आपण मानकु कहबू तो केउ केउ जिनिस रे आपनको फायदा हेबो, केउ सबु जिनिस रे आपनको सावधानता अवलंबन करबाकू पड़िबो, आपनको लव लाइफ किपरि रहिबो, कैरियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्य रो महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन मध्ये आमे आपण माननकू देबू। आउ वीडियो शेष रे आमे आपण माननकू गोटे उपाय विषय रे मध्ये कहबू, जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि पारिबे। आगो को वीडियो आरंभ करने पूर्व आपण को आमर रिक्वेस्ट, जदि आपण ए चैनल नुआ आछंती चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय सह नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपण पाखरे सर्वप्रथमे पहुँचबो। आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई 26 और 27 तारिख रो दिन। सबुठारु प्रथमे कहिबा कि कोन आपणक पई आज पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि विशेष भाबरे कहिबा तो फ्रेंड्स, ए दिन रे किछि राजनीति लोकंक सह साक्षात आपणक लोकप्रियता को बढ़ेइबो। एहा सहित जन संपर्कर दायरा मध्य आपणकर बढ़ी जिवो। संतानकर तरफरु तांकर कैरियर को नेकी ए दिन रे कोनोसी शुभ समाचार आपणको मिली पारे। आपणकर सिद्धांतबाजी दृष्टिकोण समाज एवं धार्मिक स्थल रे आपणको सम्मानजनक उपाधि मध्य प्रदान करिवो। ता सहित धार्मिक एवं आध्यात्मिक गतिविधि रे विशेष भाबरे आपणकर महत्वपूर्ण योगदान रहिबो। प्रॉपर्टी संबंधित कोनोसी अटके थिबा कार्य पूरा हेबार विशेष भाबरे संभावना रहिछि। ए दिनर समय आपणको भलो खराब रो स्थिति देव। ता सहित भाग्य एवं संतान संबंधित कार्य रे मध्य आपणको सुविधा प्राप्ति हेबो। आपणकर विवेक एवं आदर्शवादी स्वभाव आपणक पई ए दिन रे महत्वपूर्ण उपलब्धि मध्य नेकी आसीबो। ता सहित ए दिन रे ग्रहंक स्थिति आपणक पई काफी संतोषजनक रहिबो। जे लोक माने आपणक खिलाफ रे थिले से लोक माने विशेष भाबरे आपणक सपक्ष रे आसीबे। आउ संबंध रे आपणकर काफी सुधारता देखा देबो। सबु कार्य आपणकर शांतिपूर्ण रूप रे संपन्न हेबार नजर आसुछि। भावुकता कारणरू वैवाहिक दृष्टिकोण आपणकर काम रे रही जिवो। ता सहित ए दिन रे आपणकर सकारात्मक एवं संतुलित भावना आपणको आगको बढ़ेबा एवं निजर कार्य को सुचारू रूप से संपन्न करिबारे साहाय्य सहयोग प्रदान करिवो। घरे कौनसी धार्मिक उत्सवर आयोजन मध्य विशेष भाव में जोग बनुछि। ए दिन रे आपण पुणी थरे निजे निजको ताजा विशेष भाव में अनुभव करिवे। ता सहित जदि कहबा अटकी थिबा बड़ पेमेंट मध्य मिलिबा कारणरू विशेष भाव में आर्थिक स्थिति रे आपणकर काफी टाइमिंग पर्यंत सुधार आसीबो, जहा द्वारा आपणको काफी खुशी मिलिबो। आउ आपणको मन बहुत ही प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणको पई कोन नेगेटिव रहिबो। कौनसी प्रकार रो उधारी रु आपण दूरी की रुहंतु। धन लेन देन संबंधित कार्य करिबा पूर्वरु विशेष भाव में छलना बा धोकार शिकार आपणको होई पारे। कौनसी भी काम करिबारे अधिक भाबी चिंती कि आपण आपणको टाइम स्पेंड करंतु नाही। एहा द्वारा समय आपणको हातरू बाहरी पारे। सामाजिक संपर्क को मधुर बनैकी रखिबार अति आवश्यकता रहिछि। केबे केबे किछि नकारात्मक पुरुणा कथा पुणी थरे मध्य उठी पारे, जेउथि पई आपण आपणकर मनरे काफी टाइमिंग पर्यंत कमी अनुभव करिवे। निजर स्वभाव को पॉजिटिव बनैकी रखंतु। ता सहित ए कथार मध्य आपणको ध्यान देबार आवश्यकता रहिछि कि आपणकर सरल स्वभावर किछि लोक माने भूल फायदा मध्य उठेई पारंती, जेउथि पई जदि कहिबा आपणकर मनर स्थिति काफी विचलित हेबो। ता सहित अन्यर कथा को सुलझेइबारे आपणकर केते सारा महत्वपूर्ण कार्य मध्य अटकी पारे। ता सहित कौनसी प्रकार जदि काहाको प्रमिस करिसेंती तो ताको पूरा करंतु, नचेत समाज रे आपणकर इमेज बिगिड़ी जाई पारे। किछि लाभदायक मौका मध्य आपणक हातरू बाहरी जिबार विशेष भाव में संभावना बनुछि। एहा सहित जदि कहिबा देखैबा प्रवृत्ति ठारू आपण दूरेकी रुहंतु। ए समय रे धन संबंधित किछि नुकसानदायक स्थिति देखा देबो। सेथिपई कौनसी भी प्रकार निवेश को आपण ए समय रे दूरेकी रुहंतु।
ସମ୍ପତ୍ତି ସମ୍ବନ୍ଧିତ ବିବାଦୀୟ ମାମଲାରେ ଯଦି କହିବା ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ କି ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହ ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ଖରାପ ନ ହେଉ। ପିଲାଙ୍କର ଗତିବିଧିରେ ଧ୍ୟାନ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ତାଙ୍କର କିଛି ଭୁଲ ଆଦତ ବା ସଙ୍ଗତ ତାଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମରେ ମଧ୍ୟ ପକାଇ ପାରେ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟସ୍ତ କରିବା ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିବ, ଯାହା ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଘରର ମାହୋଲ ଅନୁଶାସିତ ଏବଂ ଖୁସି ଭରା ମଧ୍ୟ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ବନେଇକି ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟାକୁ ସୁଲଝେଇବାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀ ଆଉ ପିଲାଙ୍କର ପୁରା ସହଯୋଗ ରହିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ କାଫି ଭଲ ବନିକି ରହିବ। ଅତି ସମ୍ପର୍କିତଙ୍କ ସହିତ ମେଳ ମେଳାପ ଏବଂ ବୁଲାବୁଲିର ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରୋଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ବନିପାରେ, ଯେଉଁଥିପାଇଁ ଘର ପରିବାରର ବାତାବରଣ ଖୁସି ଭରା ଏବଂ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ ନିଆଯାଇଥିବା ଠୋସ୍ ନିର୍ଣ୍ଣୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ, ଆଉ ସଫଳତା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ମିଳିବ। ଏ ଦିନ ମାର୍କେଟିଂ ତଥା ପେମେଣ୍ଟ କଲେକ୍ଟ କରିବା ଭଳି କାର୍ଯ୍ୟରେ ସମୟ ଆପଣ ଅଧିକ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ସେୟାର ରିସ୍କ ପ୍ରଭୃତି କାମରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ସହିତ ଛଳନା ବା ଧୋକାଧଡ଼ି ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଚାକିରିରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ଥାନର ପରିବର୍ତ୍ତନ ସ୍ଥିତି ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନୁଛି। କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ କୌଣସି ପଡ଼ୋଶୀଙ୍କର ଦ୍ୱାରା ଲଢ଼େଇ ଝଗଡ଼ାର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନିବ। କିଛି କାନୁନି ବା ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ ବିଶେଷ ଭାବରେ ଜଟିଳତାର ଆପଣଙ୍କୁ ସାମ୍ନା ମଧ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଣାଳୀରେ ଯଦି କହିବା ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଯାହା ପାଇଁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ପରିଣାମ ଆପଣଙ୍କୁ ହାସିଲ ମଧ୍ୟ ହେବ। ବ୍ୟବସାୟିକ ପ୍ରତିଷ୍ଠାନରେ ଅନୁଭବୀ ଆଉ ପରିବାରର ବରିଷ୍ଠ ଲୋକଙ୍କର ଅନୁମତି ଏବଂ ସହମତି ଦ୍ୱାରା କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା କାଫି ସମସ୍ୟା ସବୁ ଆପଣଙ୍କର ଆସାନୀରେ ସୁଧୁରିଯିବ। ଧନର ଲେଣଦେଣ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଚାନକ କୌଣସି ଲାଭଦାୟକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଏ ଦିନରେ ବନିବ, ଯାହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ଅନୁଭବ ହେବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କହିବା ଆପଣ ଯାହା ପରିବର୍ତ୍ତନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା ବନାଉଥିଲେ, ସେସବୁ ଉପରେ ଲାଭ କମାଇବାର ଉଚିତ ସମୟ ଏବେ ଆସିଯାଇଛି। ଏ ସମୟରେ ନିଜର ଅଧିକତମ ଊର୍ଜା ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗାନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନର ଗତିବିଧି ଉପରେ ନିଜର ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରନ୍ତୁ, ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ 2 ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ କହିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ, କିନ୍ତୁ ଦିନଚର୍ଯ୍ୟାକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ ବନେଇକି ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଖାଦ୍ୟପେୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ପ୍ରତିଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବାକୁ ଯାଉଛୁ, ଏ ଉପାୟକୁ ଆପଣମାନେ ଆଜି ରାତିରେ ବିଶେଷ ଭାବରେ କରିନିଅନ୍ତୁ। ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ କହିବୁ ଉପାୟ ସ୍ୱରୂପ, ଆପଣ ଯେତେବେଳେ ରାତିରେ ଶୋଉଛନ୍ତି ତ ଶୋଇବା ପୂର୍ବରୁ ବିଶେଷ ଭାବରେ ଗୋଟେ ପାତ୍ରରେ ବା ଢାଳରେ କ୍ଷୀର ବା ଦୁଗ୍ଧକୁ ଭରିକି ରଖନ୍ତୁ ଆଉ ଶୋଇଯାଆନ୍ତୁ ଘରେ ରୁମ୍ ଭିତରେ ରଖିକି। ତାପରେ ଆପଣ ତାପର ଦିନ ସକାଳେ ଉଠନ୍ତୁ। ବିଶେଷ ଭାବରେ ସକାଳୁ ଶୀଘ୍ର ଉଠନ୍ତୁ। ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ଆପଣ ସେ ଢାଳକୁ ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିକି ଅଶ୍ୱତ୍ଥ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଅର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ମାତ୍ରେ ହିଁ ଭଗବାନ ଭୋଳାନାଥ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ମନୋକାମନା ପୂରଣ କରିବେ। ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।